जय जोहार, राम राम और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। त आज फिर से मैं आप मन बर लेके आ गे हूँ दादरा ताल। तो दादरा ताल में किसन किसन तोड़ लगथे, किसन बजथे, ये सब के जानकारी आज ये वीडियो में आप मन ला दूहूँ। तो संगवारी हो, वीडियो चलो जल्दी शुरू करथन। और अगर आप मन अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सबसे पहले आप सब्सक्राइब कर दो, ताकि जे मोर नवा नवा इसने वीडियो रहे ओमन आप मन तक पहुंच सके, आप मन देख के अउ तबला सीख सको। तो चलो संगवारी हो, वीडियो शुरू करथन। तो दादरा ताल के जेन बोल हे वो हे धा धा ती नग धा ती, धा धा ती नग धा ती, एखर बोल हे। अउ ए दादरा ताल ह कौन से कौन से गाना में बजथे, अउ कैसे बजाना हे, तो ओला चलो सीखथन। तो देखो पहले दादरा ताल ला कैसे बजथे। ये संगवारी हो, तो आप मन ला बजाना कैसे हे, सबसे पहले एखर उठान के बात करथन। तो उठान म एखर जैसे हम लगाथन एमा, तक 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 तिरकिड़ तक ता। बोल का हे? तक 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 तिरकिड़ तक ता, एखर बोल। तो देखो ये बजाबो कैसे, चांटी में बजाना हे ता, बेस में बजही का। तो तक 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 तीन बार बजाना हे एला, तक तक तक, फिर चौथा बार में तक तिरकिड़, चार बार बजाना हे तक तक, तक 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 तिरकिड़ तक ता, तक ता। ये संगवारी हो, तक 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 तिरकिड़ तक ता। ये संगवारी हो, अब एखर जेन दादरा ताल के मेन ठेका हे, ओला सीखबो। तो ओखर बर धा धा ती नग धा ती। का बजाना हे? धा धा ती नग धा ती। एला बजाबो। तो ये बजाना कैसे हे? देखो, धा धा दो बार बजाबो चांटी में, धा धा, फिर बजाबो ती, ती बजही, धा धा ती, फिर बजाना हे ना, फिर सिंगल ग, धा धा ती नग, फिर धा ती, धा चांटी बजही और ती हे मैदान में, तो धा धा ती नग धा ती। ये धा धा ती नग धा ती। धा धा, दो बार धा धा चांटी मा, ती मैदान मा, सिंगल ना, सिंगल ग, फिर धा ती। धा धा ती नग धा ती, धा धा ती नग धा ती। ये संगवारी हो, उठान किसे हे? तक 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 तिरकिड़ तक ता, धा धा ती नग धा ती, धा धा ती, धा धा ती नग धा ती, धा धा ती नग धा। ये अब एखर जेन रोके बर बजाबो, वो किसे बजही? ये बोल का हे एखर? धा तिरकिड़ ता तिरकिड़ धा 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 धा। और धा धा मा किसे किस्सा लगाना हे? धा तिरकिड़ ता तिरकिड़ धा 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 धा। पांच बार लगाना हे धा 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 धा। एक, दो, तीन, चार, पाँच। चल देखो कैसे बजाबो। धा तिरकिड़, धा तिरकिड़ बजाबो। धा तिरकिड़ ता तिरकिड़ धा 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 धा। धा तिरकिड़ ता तिरकिड़ धा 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 धा। तो ये संगवारी हो दादरा ताल, आप मन ला वीडियो पसंद आए हो जरूर लाइक करके जाओ, चैनल में नया हो सब्सक्राइब जरूर कर दो। अउ आगे आप मन मैं कौन सा ताल लेके आऊँ, कौन सा वीडियो लेके आऊँ, आप मन जरूर कमेंट करके बताहू, फिर मैं वो वीडियो आप मन तक लेके आहूँ, पहुँचाए के कोशिश करूँ। तो आज के लिए इतना संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।